नशे दिये बंद बोतले, तैनू पीनगे नसीबां वाले। दोस्तो, एह् जेह्ड़ा गीत बोला दे हे, एह्दे च इक बोल आवा दा हा, "आपे सस्सी मंजा लेटदी, सानू मारदी चक्की वाले सैनता।" इस दोस्तो, धमचड़े आह्ले गीत खास करियै उ'नें दिनें गाए जंदे हे, जिसलै पराने जमाने च बरातां जंदियां हां और नारां घर बेहियै धमचड़ा पांदियां हां, जिसी जागरन आखदे हे। अज्जकल धियू दा ते पुत्तरा दा ब्याह् इक्कै लेहा होंदा। पैह्लें ते पुत्तरें दे ब्याह् च जागरना पौंदा हा। अज्ज इक मां बैठी दी ऐ, अपनी बेटी दे ब्याह् दे उप्पर बी इन्नी गै खुशी करा करदी ऐ जिन्नी खुशी पुत्तरा दे ब्याह् दी होंदी। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ श्रीमती ब्यासा देवी जी। इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं, अज्ज धियें च ते पुत्तरें च कोई फर्क ऐ? नेईं जी, कोई फर्क निं, कोई फर्क निं ऐ। असें ते कोई फर्क निं समझे दा। जि'यां अपने बेटे गी बाह्र भेजेआ पढ़ाने आस्तै, इ'यां गै अपनी बेटी गी भेजेआ। जी। बेटी मेरी बीटैक, एमटैक करियै बाह्र आई ऐ कुरुक्षेत्र यूनिवर्सिटी दा, ते बेटे मेरे ने श्रीनगरा कीती ऐ। ते दौनें गी असें बराबर गै राइट्स जेह्ड़े बेटी दिंदे, बराबर दित्ते बेटी बेटे गी। जी, इक गल्ल, जि'यां पराना असें, तुसें बी बेल्ला दिक्खे दा होना, पैह्ले कोई वीर दा ब्याह् होएआ होग ते बरातां जेह्ड़ियां ओह् नारां नेईं जंदियां। नारां इ'यै लेह् धमचड़े आह्ले गीत गांदियां हां, बड़ा सोह्ना जागरना होंदा हा, बड़ा अच्छा जमाना हा ओह्का पराना। जी। अज्ज चेंज ऐ, अज्ज बरात जिसलै निकलदी ऐ, बंदे पैह्ले टाइयां शाइयां बाद च पाङन, नारां सूट बूट पाइयै पैह्ले गड्डी च बैठी दी होंदी। हां जी जी, सच्च ऐ। जनानियां ते पैह्ले गै, केईं चिर पैह्ले गै त्यारी करना शुरू करी दिंदियां न अपनी, जि'यां ब्यूटी पार्लर च भाई उत्थै त्यार होना, जां लैंह्गे शैंह्गे बुक करवांदियां न, साड़ियां बुक करांदियां न अपनियां, ते शैल सज्जी बज्जियै सोह्नियां त्यार होइयै, ते पैह्ले गै, यानी कि पैह्ले गै इं'दा होंदा, प्लान होंदा कि असें शैल दिक्खना ऐ, शैल सोह्ने सूट पाने, सोह्नियां साड़ियां पानियां न, केह्ड़ी कलर दी मैचिंग ऐ चूड़ियें कन्नै ऐ, जां साढ़ी ड्रैस कन्नै केह्ड़ी मैचिंग ऐ, पूरा मैच करियै लेडीज अजकल मैचिंग आह्ला सरिस्ता, मैचिंग आह्ला सरिस्ता चला करदा। जी। इक गल्ल होर थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं भई अज्ज समाज दे बिच इक तब्दीली ऐ। जी। पैह्ले घर दे बिच धी होंदी ही ते लोक रोना पाई दिंदे हे। हां। जां धी बी घर दे बिच औन गै नेईं दिंदे। जी। पुत्तरा दी चाहत होंदी, केईं मावां पेट दे बिच धियू दा कत्ल करदियां। हां जी। अज्ज तुस किन्ना फखर मसूस करदे ओ कि थुआढ़ा घर धी ऐ? हां, में ते अपनी बेटी पर मिगी बहुत फखर ऐ। में ते आखा दी आं, जैहो जी मेरी बेटी इंदू ऐ, एहो जियां अगर कुसै दियां 10 बेटियां बी हैन ते उ'नेंगी घबराने दी कोई जरूरत निं। बेटी अज्ज जमाने च मां प्यो कन्नै कंधे कन्नै कंधा मलाइयै ते मां प्यो दा पूरा साथ देआ दी ऐ। होर कमाई बी करा दियां बेटियां, पढ़ी दियां बी हैन, जॉब बी करा दियां न, बाह्र बी जंदियां न, कोई डरने दी कोई गल्ल निं। अपनी बेटियें गी सारें गी में ते इ'यो मैसेज देगी सारें गी कि अपनी बेटियें गी बाह्र भेजो पढ़ने आस्तै, होर उ'नेंगी, मतलब, उ'नेंगी अच्छा, उ'नेंगी अपने पैरें पर स्टैंड होन, अच्छी पढ़ाई करन, आपे कमान ओह्, ते आपे सारे, मतलब, घरा दे अपने पति कन्नै बी हत्थ बटान अपना, अपने सस्स सौह्रे दी बी पूरी देखभाल करन। जि'यां साढ़े माननीय प्रधानमंत्री जी ने लाडली बेटी दे बारे च बी इक स्कीम चलाई दी ऐ, ते कोई जरूरत निं घबराने दी कि हां जी, इक बेटी होई गेई ते दूई बेटी निं होन देनी। ओह्दे बास्तै बी स्कीमां चली दियां न। मैरिज असिस्टेंट दी स्कीम चली दी ऐ इक, ओह्दे बिच जिसलै कुड़ी दी मैरिज होंदी ऐ, गौरमैंट पैसा दिंदी ऐ। जि'यां लाडली बेटी दी स्कीम ऐ, जिसलै बेटी 18.5 साल दी होनी ऐ, 6.5 लक्ख रपेआ उ'नेंगी थ्होना ऐ, ते घबराने दी कोई जरूरत निं ऐ। सारा खर्चा जेह्ड़ी गौरमैंट अजकल बेटियें दा चुक्का दी ऐ। जेह्ड़ी एह् भ्रूण हत्या बगैरा करदे न बेटियें दी, एह् कदें निं करनी चाहिदी। एह् इक बड़ा बड्डा पाप ऐ और बड़ा बड्डा समाज गी धक्का ऐ। और में ते बेटी, कोई मुड़ें कोला डरने दी कोई जरूरत निं, कोई, मतलब, कोई कैसा दा कोई डर निं। बेटी पर भरोसा होऐ, हां जी। बेटी गी आजादी दित्ती जा, जी। ते बेटी बी पुत्तर कोला घट्ट निं। इक गल्ल हून थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं, जी। मां दा कलेजा कुल्लै कंबदा ऐ जिसलै बेटी हत्थ पीले करियै उसी डोली च विदा? एह् ते सच्च ऐ गल्ल, एह् ते सच्च ऐ गल्ल कि बेटी गी ते उ'ऐ कुछ देना जेह्ड़ा अपने हत्थें देना ऐ, लेकिन बेटे बास्तै ते सब कुछ ऐ ना। ते बाकी बेटी गी ते मां नेईं भुलाई सकदी अपनी बेटी गी, ओह् ते जि'यां पैह्ले गल्ल कीती कि बेटियां घर बनांदियां न, जी, ओह् अज्ज बने बनाए दा घर छड्डियै, केईं बारी तुसें दिक्खेआ होना भई भामें खिलौने गै होङन, भामें गुलदस्ते गै होङन, जी। बेटी अपने हत्थें खरीदियै घर गी सजाने च कोशश करदी ऐ। ओह् जी करदी ऐ, बिल्कुल। घर सजाइयै ते फिर ओह् घर पराया करियै ते पराया धन। नेईं, में ते आखनी बेटी दा घर एह् हमेशा वास्तै घर ऐ, तां जिसलै मर्जी बेटी आई सकदी।